ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया अफिसियल युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना, जि नरेश थेच्मी। जि इसान्जिला महर्जन, नापं प्रविधि संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ दिल्लागां पञ्चमी तिथि, 2078 साल साउन 13 गते बुधबार, अथे 2021 साल जुलाई 28 तारिख। आः न्यनादिसँ थौंया मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः मंगलबार 3891 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। अथे लिपांगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणपाखें 20 म्ह मनूत सीगु दुसा 1758 म्ह वासः यानाः लंकाः छ्यं वंगु दु। गण्डकी प्रदेश प्रमुख सीताकुमारी पौडेल व लुम्बिनी प्रदेशया प्रमुख धर्मनाथ यादव पदमुक्त जुयादीगु दु। राष्ट्रपति भण्डारीं संविधानया धारा 165 या उपधारा 1 या खण्ड ख बमोजिम पौडेल व यादवयात पदमुक्त याःगु राष्ट्रपति कार्यालयया विज्ञप्तिं न्ह्यथनातःगु दु। मन्त्रिपरिषदं गण्डकीया प्रमुखय् गुरुङ व लुम्बिनी अमिक शेरचनयात नियुक्त याःगु दु। सरकारं राष्ट्रिय योजना आयोगया उपाध्यक्ष डाक्टर विश्व पौडेलयात नियुक्त याःगु दु। डाक्टर राजकुमार फुयाल व डाक्टर दिलबहादुर गुरुङयात आयोगया दुजलय् नियुक्त याःगु दु। अथे सरकारं नेपाली सेनाया बाल अध्यक्ष रथी प्रभुराम शर्मायात साउन 24 निसें लागू जुइकथं नेपाली सेनाया कामं प्रशासन सेनापतिया जिम्मेवारी बीगु निर्णय नं याःगु दु। नेपालय् कोभिड-19 या डेल्टा प्रजातिया मेगु न्हूगु उत्परिवर्तन पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयं मंगलबार विज्ञप्ति पिकयाः परीक्षण याःगु 47गू नमुना डेल्टा भेरिएन्ट पुष्टि जूगु व स्वंगूगुली डेल्टाया न्हूगु म्युटेन्ट पुष्टि जूगु धाःगु खः। पुष्टि जूगु स्वंगू न्हूगु डेल्टा म्युटेन्टया नां AY.1 तःगु दु। नेपालया लागि अमेरिकी राजदूत र्‍यान्डी बेरी अर्थमन्त्री जनार्दन शर्मा नापलाःगु दु। मन्त्री शर्मा अमेरिकी सरकारया ग्वाहालिं नेपालय् सञ्चालित परियोजना कार्यान्वयनय् अनुगमन यानाः तदारुकता बियाः सरकारं ध्यान छ्वयेगु प्रतिबद्धता यानादीगु दु। उगु भेटय् राजदूत बेरी कोभिड विरुद्धया लडाइँ अमेरिका नेपाल नाप दु धकाः धाःगु अर्थमन्त्रीया सचिवालयं धाःगु दु। वंगु 7 दँनिसें अमेरिकां नेपालया स्वास्थ्य व शिक्षा क्षेत्रय् ग्वाहालि दु धकाः खँ न्ह्यथनादिसें वइगु दिनय् नं थुकिया निरन्तरता बीगु धकाः प्रतिबद्धता यानादीगु दु। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईईया लिच्वः साउन 25 गते दुने वइगु जूगु दु। वइगु शुक्रबार दुने ब्वमितय्गु लिच्वः रुजु याइगु व उकिया छवाः दुने लिच्वः पिहां वइगु परीक्षा नियन्त्रक रुद्र अधिकारीं धयादिल। वय्कःया कथं बोर्डं आः फुक्क जिल्लाया ब्वमितय्गु लिच्वःया विवरण काये धुंकूगु दु। थ्वया न्ह्यः साउन मसान्तय् लिच्वः पिकायेगु धाःसां नं वया न्ह्यः हे पिकायेत तयारी जूगु अधिकारीं धयादिल। वय्कःया कथं 2077 सालया एसईई जाँचया लागि 5,17,000 ब्वमितय्सं रजिस्ट्रेसन फारम दुत्यंगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा व नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल दथुइ भेटवार्ता जूगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् म्हिगः भेटवार्ता जूगु धकाः प्रधानमन्त्री देउवाया स्वकीय सचिव भानु देवां जानकारी ब्यूगु खः। नेपाली कांग्रेसय् 4 लख सिबें अप्वः न्हूपिं क्रियाशील दुजः थप जूगु दु। 14 कःगु महाधिवेशनया निंतिं देय् न्यंकपाखें 8,52,711 म्हेसित कांग्रेसया क्रियाशील सदस्यता ब्यूगुलिं 4,093,033 म्ह न्हूपिं क्रियाशील दुजः थप जूगु खः। पुलांम्ह सभामुख कृष्णबहादुर महरा बलात्कार मुद्दाय् उच्च अदालत पाटनपाखें नं सफाइ ब्यूगु दु। न्यायाधीश द्वय माधव पोखरेल व विमल सुवेदीया इजलासं येँ जिल्ला अदालतया हे फैसला सदर जुइकथं म्हिगः फैसला जूगु खः। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं 68 लख 93,774 तका बराबरया भ्रष्टाचार याःगु अभियोगय् पुष्पलाल मध्यपहाडी लोकमार्गया तत्कालीन योजना प्रमुख विजय चापागाईं सहित न्याम्ह विरुद्ध विशेष अदालतय् मुद्दा दायर याःगु दु। थुगु राजमार्गया खोटाङ जिल्लाय् च्वंगु चेनेज 42 निसें 88+500 खोटाङ खण्ड निर्माण कार्य ठेक्का सम्झौता कथं मयाःगु धइगु उजुरया आधारय् छानबिन याःबलय् गलत जूगु लुयावःगु धकाः आयोगं धाःगु दु। डाक्टर गोविन्द केसी नवनियुक्त स्वास्थ्य राज्यमन्त्री उमेश श्रेष्ठयात तत्काल पदमुक्त यायेत माग याःगु दु। डाक्टर केसी म्हिगः मंगलबार प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात खबरदारी पौ छ्वयाः पदमुक्त यायेत माग याःगु खः। किपू नगरपालिकां कीर्तिपुर अस्पतालयात स्वास्थ्य सामग्री ग्वाहालि याःगु दु। किपू नगरपालिकाया भवनय् नगर प्रमुख रमेश महर्जनं अस्पतालया निमित्त निर्देशक डाक्टर पेरु प्रधानयात उगु स्वास्थ्य सामग्री लःल्हानादीगु खः। अमेरिकां थुगुसिया अन्त्य तक इराकं थः सेना लित सःतेगु जूगु दु। राष्ट्रपति जो बाइडेनं व्हाइट हाउसय् इराकया प्रधानमन्त्री मुस्तफा अल कदिमी नापलाये धुंकाः थथे ज्याःगु घोषणा यानादीगु खः। तर अमेरिकी सेनां इराकी फौजयात तालिम व मेमेगु ग्वाहालि यानाच्वनीगु धाःगु दु। इराकय् आः 2500 म्ह अमेरिकी सेना दु। थुकिं इराकया प्रधानमन्त्री कदिमी थःगु देशय् आः विदेशी सेना म्वाःगु प्रतिक्रिया बियादीगु दु। उत्तर कोरिया व दक्षिण कोरिया दथुइ हटलाइन सेवा हाकनं सुरु जूगु दु। निगू देय् दथुइया सञ्चारया लागि हटलाइन सेवा हाकनं सुरु याःगु खः। थगुनेया जुनय् उत्तर कोरियां हटलाइन बन्द याःगु खः। दक्षिण कोरियाया राष्ट्रपति ज्याकुया कथं निगू देय्‌या नेतातय् दथुइ सम्बन्ध सुधार यायेगु सहमति जूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्रविधि संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।